तो खेसारी लाल यादव पर बहुत ही एगो बड़ा अपडेट। सरसों के तेलवा भैया, जे भी खेसारी लाल यादव के फैन होई भैया, वीडियो को पूरा देखे जा, काहे से कि सरसों के तेलवा भैया गाना इनकर बहुत ही बवाल मचावता। रिश्ते पिक्चर के गाना लॉन्च कर दिए हैं खेसारी लाल यादव बहुत ही जबरदस्त तरीका से। भोजपुरी इंडस्ट्री में अगर कहा जाता है ट्रेंडिंग स्टार, तो भैया यही दिखाते हैं अपना पावर कि भोजपुरी इंडस्ट्री में क्या पावर होता है ट्रेंडिंग स्टार का। जब हिट मशीन नाम आवेला तो भैया खेसारी लाल यादव के जरूर नाम आवेला, काहे कि एकदम मशीन के तरह अपना खचा खच गाना भोजपुरी इंडस्ट्री में देते रहते हैं। तो जे भी खेसारी लाल यादव के फैन बा भैया एगो प्यारा सा कमेंट जरूर करिए जा कि खेसारी के जौन सरसों के तेलवा आइल बा रिश्ते पिक्चर के, जौन आई रहे डांस पिक्चर उ फ्लॉप हो गइल बा, लेकिन रिश्ते पिक्चर बहुत ही बेहतरीन होखे वाला बा खेसारी लाल यादव के भोजपुरी इंडस्ट्री में। काहे से कि एकर गाना बहुत ही एकदम जबरदस्त प्रदर्शन दिखावता, सब गाना एकदम एक नंबर बेस्ट लेवल के बाजता। तो भोजपुरी में खेसारी लाल यादव के सरसों के तेलवा भैया कैसा लागल, एगो छोटा सा कमेंट खेसारी पर जरूर करिएगा। काहे से कि ई गाना में बड़ बड़ कलाकार के अपन दिखा दिले बा औकात की का होखेला हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के पावर।